ए बुधराम। हाँ भैया। देख तो भैया, मोला दोनों भाई ला आए हमन ला बहुत बेर हो गे। हाँ भैया। अइसे मोला लगत हे। हाँ, हाँ। अउ मोला बहुत जोर से प्यास लगत हे। ते वो लोटा वाली ल बला, जल्दी लेके आही। ले आवो। गरियाबंद जिला वाली परसरी बुधराम ला खोजत खोजत आ। ए, अरे आय बर आही, तोला खोजत। नहीं, तोला खोजत आही। एकर झगरा शुरू हो गे। अच्छा ठीक हे, तुही खोजत आही, ले चल। देखबे इशारा ला। आई। पति बिना गति नइये, नारी मन के पति बिना गति नइये, नारी मन के हो, पति बिना गति नइये, नारी मन के। पति बिना गति नइये, नारी मन के वो बहिनी। पति बिना गति नइये, नारी मन के वो। पति बिना गति नइये, नारी मन के वो बहिनी। पति बिना गति नइये, नारी मन के। पति बिना गति नइये, नारी मन के वो बहिनी। पति बिना गति नइये, नारी मन के ना। भैया का। अरे यार, हे बुधराम, ओए। ये काला डर्राथस रे? आय। ते मरबे त मरबे, संग में महूँ ल मार डरबे। देख ना, तरिया पतंग कइसे लख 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 केला। कति में? वहाँ दे। या, ते वो माईलोगन ले डर्राथस का रे? आय। बुधराम, आय। सही बात हे भैया, एमे डर्राए के बात हे। एक झन औरत के जात तरिया के पार। यहाँ 12-1 बजे के रात। बहुत बड़े कारण हे। कारण माने कीटाणु हे। हे! बुधराम, ओए। कोन जनी वो काकर घर के दाई हे? कोन जनी वो काकर घर के बाई हे? काकर बहिनी उत्तरा? काकर टेकी उत्तरा? सब मार मारथंव तोर फोकला उदर जही। उसने नहीं कहेगा बुधराम। ओए। ते चुपचाप ए मेर खड़े रह, अउ वो काकर घर के बाई हे, तेला मैं एक नजर देख के आवत। नहीं बने उसने, हाँ। कैसे? मैं जानथंव तोर एक नजर ला। काय जानथस? ओकर तीर में जाबे त हम। त कैसे करना हे तेला ते तहीं? दोनों झन जाबो, हाँ। अउ दोनों नजर में देख के आबो। मतलब ये तोर मोर विचार हे। बहुत सुंदर बुधराम, दोनों भाई ओतेक दुरिहा ले आहन। हाँ। एक संग आहन, कोनो मेर कुछु होही त दोनों भाई जाबो। चल। सही बात हे भैया, ते डरपोक नहीं हस, ते पाछू में रह। मैं पाछू में हूँ। मैं आगू आगू। ले चल। चलो। ये काय रे? जानो मानो रावण मारे ल जात हस। रावण ला 10 लाख दिन के मार दे, हाँ। हाँ। आज तो ददा ल मारे ल जात। हाँ। एती आ। चल। वो रटाक ले एक नंबर के लरम हे वो तोर हाथ हा। ये देखत हव बहिनी हो, एक रापट मारे हाथ हे, काय कहाथे? तोर हाथ बड़े लरम हे वो कहाथे। काय नहीं तो? अभी परे हे। ए दिल छिबेत लरम, ए दिल छिबेत कुंवर। अरे, यहू एक झन माइच लोगन हे। बुधराम, वो मीठ घलो हे। चाटबे का? चाटबे। बढ़िया हे, अच्छा नाम कमाथस। मैं तो घर ले निकले सोच के आए रहेंव, निकुम में जाबो, ओतेक बड़ उत्साह होवत हे, तो दूनों भाई सुंदर नाम ला कमाबो, लेकिन तें तिहाँ बदनाम करत हस रे। तोला ये निकुम में आए के बाद कोन का किहिस तेला मोला अभी बता। काकर में से पावर हे? मोर बड़े भैया मोर रहत ले कोन का कथे तेला मैं देखत हंव। अरे, एती आ, मोला कोन का कही? तोर दुनिया भर के बात छोड़, मैं जो पूछत हंव, वही बता। बुधराम, अभी दूनों भाई एके संग, एके संग आएन। मैं आगू में रहेंव। मैं पाछू में रहेंव। वो बाई तोला का किहिस मैं नहीं समझ सकेंव। तें ओला का किहिस मैं समझ नहीं सकेंव, बाकी तोला वो बाई हा दू तीन राहपट मारिस ते नहीं मारिस या? अच्छा, वो बात ला कथस। अरे नानमुन बात हे, यहाँ पर के गांव में पर के माईलोगन खाना। अरे बाबू, तें कभू माईलोगन के मार खाए नहीं ते जानबेच काला। वाह। माईलोगन के कम से कम दिन में तीन राहपट खाना चाहिए। दिन में? तीन राहपट खाना चाहिए। ओकर से का होथे? ओकर से कहीं थोरे भैया, हाँ। शरीर ह ठसथे। तभे भैंसा कस भोगावत हे। आइए गा, ए भैया। लग जा, लग जा, लग जा। आ तो गा, मैं तोला पूछत हंव गा। मोला पूछथस? हाँ गा। आज तुमन कोन गाँव रहिथव गा? हमर गाँव पूछथस वो? हमन ला पूछथस बाई। हाँ गा। मैं ह लाली गाय कहूँ, भैया धौरी गाय कहूँ। ओसने पूछत हे। अरे बने सुन ले ले, तेकर बाद गोठियाए कर। ये का ए भैया? काय वो? आज तुमन कोन ग्राम रहिथव गा? हमर ग्राम ला पूछथस वो? मोला 50 ग्राम हे वो, भैया का 100 ग्राम हे। अइसे मसक दंव। मर जाओ। मर जाओ। अरे भगवान दू ठन कान दे हे, बने सुने कर। वाह। ये का ए भैया? काय वो? आज तुमन कोन ग्राम रहिथव गा? हमर ग्राम पूछथस? हाँ गा। मोला 50 ग्राम हे वो, भैया का 100 ग्राम हे। हाँ, बता बुधराम। तें एक तो चुपचाप रहे ना यार। ये का ए भैया? काय वो? आज तुमन कोन जिला रहिथव गा? हमर जिला ल कथस? हाँ गा। मोर ह ना मुसवा बिला ए, भैया का छुछू बिला ए वो। अरे, एक काम कर, तें एके झन पोगरी गोठिया अउ मैं भैया मन तीर जाके चुप्पे बइठ के सुनत हंव। भैया गो। का होगे? जा गा, हाँ। तें सियान हो, ओकर संग निपटबे, हाँ। मैं कइसे लइका छो जाहूँ। एकर मुंह देख ले, आहे तेतका बेर ले कैंची कस चलाथे। हैं? अबे लइका होगे, वाह रे लइका। तें लइका च रहे रा भैया, चुपचाप रबे। तोर मुंह म तारा लगा, मैं तोर मुंह म मारे परेशान। चाबी ला। चाबी ल मैं धरे हंव। हाँ, एके ठन चाबी गंवाए मत। ए मेर ले हटना नइ हे। हाँ। ठीक हे। कहीं कुछ लागे ता। अरे कहीं लागे, ए मेर ले हटना नइ हे। आई गई भैया। भैया गो। मोला तुक्की लागत हे। तुक्की ला। चुपचाप ए मेर खड़े रह। काय हो? आई सुनत हस भैया? काला? मैं तोला अइसे पूछत हंव गा। कइसे? आई तोर जन्मभूमि गाँव कोन गाँव हे गा? आहा, देख कतेक सुंदर बात ला पूछत हे। अउ ये गदहा ल देख, नानकुन कहानी सरी रात उसनिंदा ये करत। अरे। ताला लगे हे। वाह। त तारा ल अइसे नहीं। अइसे चाबी धरे। का होगे, का हे? अरे होय कुछु नहीं हो भाई, का पूछथे जानथे? मैं का जानहूँ जी? हाँ। तें बड़े बड़े आदमी के संगत धरे हस। हाँ। ए, वह धुरू असन के संगत धरे हस। वाह। हैं? तें ह जानबे? नाव कस कैंची कचर कचर मारत धुरू। कहीं मारा दियो, का कथे जानथस? अइसे कुछु बात नहीं हो यार, तें पूछ के देख। ए वो। आई काय गा? का कथस वो? आई मैं तोर जन्मभूमि ला का पूछत हंव गा? अरे दादा रे। वाह। ओ कइसे कथे? कइसे? कहाँ तोहर जन्म हुई परथे? हाँ। तेला मैं पूछथंव गा। बहुत सुंदर बात पूछिस त तें काय बता? कम हड़बड़ा गेंव गा। कहाँ तोर जनम हे तउनो तोला पता नहीं हे। ए दे ममा ह दाई ल तीजा लेगे ल आइस हे। अच्छा। ममा ह दाई ल तीजा लेगे ल आइस नहीं। हाँ। ओ समय भारी पेट हे भैया ओ। काकर? मार! दाई के गा? अरे त ओइसने नहीं बतास यार। अउ ओइसे ममा संग में तीजा चल दिस। मतलब हमर दाई यहाँ हालत में रहिस तहन तीजा चल दिस? तीजा गिस नहीं। हाँ। उपास रहे रे, उपास रहे रे, अस के रोटी, अस के रोटी, वो। उहू ल दाई छ रांधत। भगवान कसम मैं भीतरी टुकुर टुकुर देख। भीतरी ल घलो तें देख डरे। रोटी रांधते छे, हाँ। एकदम शरीर अनमनहा होगे भैया। अरे त दाई समय आगिस होही। एकदम शरीर अनमनहा त कइसे कथे? कइसे? ए भाई, हाँ। ए कंडक्टर ला बलाते गा, मोर शरीर अनमनहा लागत हे अइसे किहिसे। दाई ह ममा ला। ओतका सुनिस ममा ह। हाँ। लकर धकर डॉक्टर ला बलाय ल गिस। कइसे नहीं जाही बुधराम? घर में बरोबर डॉक्टर आवन नहीं पाइस। कइसे होगे रे? अउ दाई में गप ले होगे रे। तोर मुंह सोझिया गोठियाए कर। अरे दाई ह तोला होइस होही, दाई ल ते हो। ए दे दाई ह मोला होइस हे। अइसे बात हे त मैं हमर ममा घर में जन्मे हंव। त कहाँ के जन्मभूमि बताओं जी? भैया हमर दूनों भाई के जनम चाहे कहूँचो होगिस होही। जिहाँ हमर घर दुवार, खेती खार, माँ बाप, परिवार हे ना, वो हमर मन के जन्मभूमि गाँव हे। ए ओ। आई का, आई का? त हमर जन्म पूछे ना। हाँ गा। ए चंपारण तीर हमर कुम्हारी अथन वो। ये दाई, गौकिनी माँ अरे पूरा सब निकुम वाला मन घलो जान अउ ए निकुम वाला मन एहू जान डरिस। काला? हमला हमर दाई होय हे। हाँ। एला खुद के हमर ददा होय हे। एती आ, चुपचाप ए मेर खड़े रह। ए भाई। हाँ जी। काय कहत रहिस हमन ले, कहीं समझ में नहीं आइस वो। अइसने था जी। हाँ। ऐ पति बिना गति नहीं। नारी के वो बहिनी, पति बिना गति नहीं हे, नारी मन के। हाँ। एकरे सेती कहाथे दीदी मन ला, अपन के पति चाहे कनवा रहे, चाहे खोरवा रहे, चाहे मंदवा रहे, चाहे कुछ भी रहे बहिनी हो, अपन के पति पति होथे कथे वो, पाँव भर चूड़ी, मांग म लाली, माथा में टिकली हे, ते माईलोगन मन के सुहाग हे बहिनी, अउ जे माईलोगन मन के पति नहीं बहिनी, ओकर गति नहीं हे। एकरे सेती कहत हंव, आज हमर मन के पति हवे, त रंग बिरंग के सोला सिंगार करत हन दीदी हो। ऐ पति के रहत ले वो बहिनी, अरे सोला सिंगार हे। ऐ पति के रहत ले वो बहिनी, ऐ सोला सिंगार हे, पति बिना गति नहीं हे, नारी मन हो। पति के रहत ले वो बहिनी, सोला सिंगार हे वो। पति के रहत ले वो बहिनी, सोला सिंगार हे वो। पति बिना गति नहीं हे, नारी मन हो बहिनी। पति बिना गति नहीं हे, नारी मन हो बहिनी। पति बिना गति नहीं हे, नारी मन के वो बहिनी। पति बिना गति नहीं हे, नारी मन के वो बहिनी। पति बिना गति नहीं हे, नारी मन। पति के रहत ले वो बहिनी, सोला सिंगार हे वो। पति के रहत ले वो बहिनी, सोला सिंगार हे वो। पति बिना गति नहीं हे, नारी मन वो बहिनी। पति बिना गति नहीं हे, नारी मन वो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।